आ हमहू जनेऊ रखे हम ऐसे पसवान हई दारू पियल ने कि जनेऊ रखे त बताइए कि कर्मा धर्म ताहारा घरे काहे ना हां कर्मा धर्म ताहारा घरे काहे ना के सब पर्व होला छठ होला लेकिन कर्मा धर्म काहे ना काहे कारण कि तू आई रसूल अल्लाह तू अकबर के लइका हवे यही चलते तारा घरे कर्मा धर्म ना अरे वो जनेऊ केंगा रखे उनका जो तो मुर्गा भागल फिरेला पढ़ाने में जिनको जबाने लगे हैं वही आज मुझको सिखाने लगे हैं चारों तरफ से निशाने लगे हैं अभी पैर पर दो चार दाने लगे हैं पढ़ने पढ़ाने के वक्त कहाँ है अभी तो किताबों में खत आने जाने लगे हैं क्रिया खा के बताई हो अमिका माई के कर्म भूमि है क्षेत्र शीतलपुर के मनाई माई के बहुत चलती बा के नयका बैच में तू लगा के विदेश गइल है क्रिया खा के अपना माई बाबू के तू बताई हो बोलो केकरा के मुख्यमंत्री उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव लालू यादव डीएम कमिश्नर सम्मानित कइले हो तनी बताई हो तू बताई हो तू गोला के गायक के ना बताई हो त जान जान के तू अकबर के लइका हो भगवान राम के वंशज के तू हव हम भगवान कृष्ण के वंशज के हम भगवान राम दूगो रहल जदुवंशी आ रघुवंशी जदुवंशी पूजल हमनी के और रघुवंशी के विचार करी थोड़ा देर प्रसंग में अलगे नहीं की ध्यान से ई जवन सवाल कइलन हमरा से राम पुरुषोत्तम राम जाति पाति को भेदभाव हटाने के लिए 14 बरस के तापस भेष विशेष उदासी 14 बरस के राम वनवासी भगवान जब वन में जात रहनी तो एगो सवरी माता रली दुसाध जात के भिलनी जात जे जूठा बैर तूर के रखत रली मीठा बैर चिखस आ खाटा के बिग देसा मीठा के डाली में रख दे भगवान जाति पाति को तोड़ने के लिए माता सौरी का जूठा बैर खाए भगवान कन्हैया द्रौपदी को चीर घिंचा रहा था तो जाकर नारी बीचे सारी है कि सारी बीचे नारी आ तू बताई ह तनी हमरा के तू कहत रहनु तू छात्री हो तो छात्री के कर्म का होता तू बताई छात्री के धर्म का होता छात्री के धर्म ये है ये छात्री नचनिया के जो नाच एगो और राजनीति के बात बोले कि हमरा दीना बाबू हम चैनल पर बोलत हम बोली कि दीना बाबू आरजेडी के बनियापुर से विधायक है हां बार सही बात केदार से 12 विधायक आ सब खानदान ऊपर बीजेपी में बालो आ तार फूफा हमार मौसा छोटे लाल मौसा आ तार फूफा यहां आरजेडी के विधायक नहीं खा जानो नहीं खा तो जानो आ हमरा बूथ पर वो लिस्ट बा तार पाहुन हार गइल बा जना पाहुन